आज हमर सखी आए वाला बिया हमरा से मिले तो हम सोचनी कि काहे ना घरवा तनका साफ कर ली। तो कहे कि साफा बनरी बिया अपना लेखन जेंगन साफ ना रहे न घरों के कबार बना के रखेले। दिक्कत ई बाटे कि वो रिश्तेदार लेखन बिया कोनो के घरे जा जा के अफूस फाय करे ला। समाज वाला सन के नु बदले में नु राउर देह खिया जाई, लेकिन समाज वाला ना बदली। तो ऐसे बनिए वाला वो जेंगा बानी ओइंग रही। देखी नी बहुत लोग बड़ा टेंशन लेवेला कि कौन का बोलेला कौन का बोलेला। अरे भाई छोड़ा वो सब बात, अपना पे ध्यान अरे कमा उमा करके आ बैठ के हम पारा ताके लगनी ओकर तो हमें हैंगरवा पे बैठ के आ तूर देलस। हम कहनी रे हैंगरवा के कूट काट दे बढ़िया से साट दे ताकि कोनो सामान लदा जाओ फिर से ऊपर। जा जा रे सुनी तो अकेले भागत तारी से रे ये तो हमर घरवा हेदे बाहेदे बुझाता ओकर मम्मी फेर ओकरा के खेदले बाड़ी। वाह बढ़िया नु बाप खेदासी से प्लानिंग कहनी है बाहर निकलेला तो ले बरखा बरखे लागल झमर झमर। घर से जाए से पहले नु 4 टेला माटी ढलवैले रहनी अपना घर के सामने। देखी ने सारा माटिया कटोरी कटोरी उठा के ले गइल सन अपना घरे। सारा नु अति कइले बार